ज्वजलपा, नमस्कार। झी थ्व शंखमूलयु बागमतीयु हालत स्वयादिसँ थन। थ्व द्यपः मला, थन सिथं हइ। मला, थन सिथं हइ, अले थन भ्वय् नइ, हरेक याइ। अले अथे यानाः चाहिँ नि थन वांछ्वय्। थ्व चाहिँ नि 11 वडा क्षेत्रय् लाः, 11 वडा लाः मला। आः थन थ्व चाहिँ नि गय् यानाः व्यवस्था यायेगु, थन स्थानीय सरकारत, व सरकारं जक यानाः नं मजिल, मखु ला। आः जनता नं जागरुक जुइमाः, जनता नं चेतना दयेमाल, सरकारं नीति नियम ला गुलि हइ, सफाइ यायेमाल, सरसफाइ यायेमाल। थ्व धाःसा थ्व बागमती, बागमती धयागु सरकारया जक मखु, थ्व झीगु दक्वसिगु नं सम्पत्ति खः। आः थुइत थ्व नक्सां चाहिँ नि फोहोर थन थ्व मेथाय् मेथाय् ला उलि जिं मखना, थ्व 11 नम्बर वडा चाहिँ नि थ्व एकदमै मेथाय् पार्क ला तसकं बांलाक धुंकल, शंख पार्क धाइ ला, अन चाहिँ नि युएन पार्क, दक्व धाइ। थ्व 11 नम्बर वडाय् जक छाय् थ्व थथे असिं मजू धयागु का। थ्व विकास मजू धायेगु कि, जनचेतना 11 वडाय् च्वंपिं चेतना मरु धायेगु कि, आः थन फोहोर थ्व व्यवस्थापन याःगु जुइ का थ्व। थ्व फोहोर व्यवस्थापन याःगु जुइ थन च्याका। थुके चाहिँ वातावरण नं प्रदूषण जुइ। थ्व चाहिँ जलवायु परिवर्तन धाःथें थें। आः थन चाहिँ नि सिथं हइ, आः सिथं हइ, झी नं थन सी मानि, मखु ला। हइबलय् थथे बोतलत स्वयेसा थ्व प्लास्टिकत, आः द्यपः थन का। आः द्यपःया चाहिँ नि मनू असिं जुइ धुंकल का, स्वर्गय् जुयाः अन गन गन थ्यन का। थ्व बोतलत लः तुं ठीक जू, मखु ला, प्लास्टिक हल ठीक जू। तर थः नं यानु मेपिन्सं चाहिँ नि फाले याःगुपति प्लास्टिकत मुने म्वाः सु। थःपिन्सं हयागुपति प्लास्टिकत चाहिँ नि थ्व असिं याःसा चाहिँ नि एकदमै एकदमै असभ्य जुल का। द्यपःया हालत थ्व का, का, का। आः स्वयादिसँ। थ्व द्यपःया हालत का। थथे यानाः चाहिँ नि झीगुपति चाहिँ नि चेतना गन दु धयागु का। का। थ्व चेतना गन दु। थ्व फोहोरय् अले चाहिँ नि, अले चाहिँ नि मनू हानं मेम्ह छम्ह चाहिँ नि मनू चाहिँ नि स्वर्गवास जूम्ह मनू हयेमाल ला धाःसा थ्व फोहोर हानं थ्व जुइ जुल। का, थ्व यंकाः छथाय् व्यवस्था यानाः थन हे वांछ्वये थकल। बागमती खुसि सफा या, सफा या धाइ, खुसि मन्त, खुसि मन्त धाइ। थ्व नं यानाः खुसि मदइगु का। थःपिन्सं पहिला चेतना दय्के माल, मखु ला। थःपिन्सं चाहिँ नि सफा याःसा पो खुसि दइ। आः थन चाहिँ नि का, थ्व ताल का, थ्व बोतल तयेगु थाय् ला थ्व का, बोतल तयेगु थाय् खः ला थ्व। का, गय् लगे जू सानि।